अखन अहाँ सब सुन रहल छी मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। मैया तो रहनी दुर्गा के महिमा महान बाटे। मैया तो रहनी दुर्गा के महिमा महान बाटे। मैया तो रानी दुर्गा के महिमा महान बाटे। मैया तो रानी दुर्गा के महिमा महान बाटे। सिर पर करत सवारी माँ, सिर पर करत सवारी माँ, सिर पर करत सवारी माँ, जानत जहान बात। मैया तो दुर्गा रानी के महिमा महान बाटे। मैया तो दुर्गा रानी के स्टूडियो बलुआहा। पहिला पूजा से माई के लोग करे पूजा पाठ हो। नवमी के दिन माई के करेला नवरात हो। पहिला पूजा से माई के लोग करे पूजा पाठ हो। नवमी के दिन माई के करेला नवरात हो। उनके शरण में भगतन सब, उनकर शरण में भगतन सब, उनके शरण में भगतन सब सरवा झुकावताते। मैया तो दुर्गा रानी की महिमा महान बाटे। मैया तो दुर्गा रानी के स्टूडियो बलुआहा। बाझन के माता रानी बेला सोलतान हो। माई पर टिकल बा दुनिया, इनकर कृपा महान हो। बाझन के माता रानी बेला सोलतान हो। माई पर टिकल बा दुनिया, इनकर कृपा महान हो। छोटू छेला गुन गावता, छोटू छेला गुन गावता। संजीत सरगम लिखता माई के शरण में जाके। मैया तो रानी दुर्गा के महिमा महान बाटे। मैया तो रानी दुर्गा के महिमा महान बाटे। सिर पर करत सवारी माँ, सिर पर करत सवारी माँ, सिर पर करत सवारी माँ, जानत जहान बात। मैया तो दुर्गा रानी के महिमा महान बाटे। मैया तो दुर्गा रानी के। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।